पहले बाड़ू सूते ना दो। गोवर्धन अपना माई बाप के इकलौता बेटा हुआ। दुलार से घर में इनका के लोग बबुआ कहेला, नाम कोई ना लेवेला। माई इनकर मुखिया ही और बाबूजी प्राइमरी स्कूल के रिटायर्ड मास्टर हुए। अरे उठ जा, खेतवा पे जाके बाबूजी के छोड़ाब, अनहारही से गेर बारन कटनी करवावे। 65 बरिस के हो के गइला हम कटनी करवावे त जास हम ना जाई त का करस? तू जइबे न करवा त के जाई? पहिला की सब खेतवा अडिया बटैया पर दे दो। बड़का पहलवान पर भूख लगी तो अपने आके खोई है केहू लूट डाली ना उठवा त ना उठवा, जा सुतले रह। घर के कोनो काम कइल उनका नीमन ना लागत रहे। उनका बस बीए के रिजल्ट के इंतजार रहे। रिजल्ट निकलते दिल्ली जाए के प्लान बना चुकल रहे। कौन है रे? बेटे बेटे सवेरे सवेरे मुर्गा बेटे लो आओ तनी लो। अरे रिजल्ट आ गई भाई। ए सवेरे सवेरे हां तो रिजल्ट आ गई। हां का भूल गए? पास हो गई नहीं जा। कौन डिवीजन? का रॉयल डिवीजन का। अरे तो ग्रेजुएट हो गए आदमी। माई ले माई हां सुन रे आवा तनी। चलो भोले भंडारी तेरा बच्चा ना जाए खाली हो ओ बबुआ गोवर्धन खाली गोवर्धन नहीं खान अब गोवर्धन बीए हो गईले। आज भान घोटाई ना भाई हमरा के तो जानते बड़ा नून नासा। हम चलते हैं तनी अपने माई बाबूजी के पास। ले ये कोनो जिंदगी हवे? नो ताड़ी नो भान नो खैनी नो सिगरेट कौन लाइफ बा? अब दूध मुहा लइका नहीं खाए बबुआ। नो थैंक्स डियर। चल तनी अपनी चाची के प्रणाम बोल दिए। ग्रेजुएट हो गई हो माय डियर। चल तनी अब। अच्छा सुन का अपना आँखी से हमारा रोल नंबरवा देख ले हन। हां यार आखिर से देखना। आँखी क्रिया खो ले हमार कर अपन आँखी क्रिया खो हो गई। अरे भाई आओ तो तोरा के एकदम बर्फी खियाल ताजा ताजा। चल ठीक बात जो माई ए बबुआ आ सुनो ना, जलखई कर ला और उनको के ले जाके दे आवा। अरे भूख लगी तो अपने आके खोई। सुनो ना हम जाते हैं हाथ धोवा के ठाकुर बाड़ी ठाकुर जी के प्रसादी चढ़ावे 500 रुपया दो। काहे? अरे बबुआ बीए पास को गई ना भाई। जिया जिया हमार बबुआ, धन्य हवे हे भगवान, हमार बबुआ के बड़का हुकूमत करे वाला हाकिम बनावा। सुनिए तो बड़ी खुश हुई है। ए बबुआ जा हाली हाली तैयार हो जा और उनको के जाके खुशखबरी सुनावा। जानता रू अब तार बबुआ खाली गोवर्धन नहीं खान अब गोवर्धन बीए हो गई है। अब ये कुली काम करेबू जानता रू यू डिग्री हो जेकरा बाद आदमी कलेक्टर और मजिस्ट्रेट हो सकता। यू डिग्री हो जे केहू के मिल जाए तो ओकर नया अवतार हो जाए।
गाधा से घोड़ा बन जाए। बस तनी भर माल भा जुगाड़ चाहे आ दोनों होके नु तो सोना पर सुहागा। अब मोटरा का करे के सोचत बा? अरे का करी, बीएड क के मास्टरी करी आ संगे संगे कंपटीशन के तैयारियों करी। हो हानु ओ तू नाम लिखवा लागा पढ़े खातिर अल्लाह जा कंपटीशन के तैयारी में। मारे सारे के अरे ओकर हमार कोनो हिस्सा बा, ओकरा लगे ना माले बा, ओकर ना माई मुखिया बड़े, ओकर ना बहनो या मामा बड़का हाकिम बड़े। तो साले कंपटीशन ना दिए तो का करी? ओसीए से कोई के भी है, अरे बबुआ हमार कंपटीशन देता, अरे बीएड में ले गया मतवारा। ओ देखलू औ का नाम हो पर हो सत्यनारायण भाई के जुठेंदरा के साला एक की हालिए महारातना में बड़का मैनेजर हो गई। सब पैसा अब पावर के कमाल हो मतलब पैसा होके नु तो आदमी साला हार्वर्ड यूनिवर्सिटी में लेक्चर देके चले। बोलिए अब इतना हमरा ई सब ना बुझाया वाला। बुझ मुखिया बालू खाली टेपा मारे। अब मुखिया पति जी के इशारा पर नाचे खाती। अरे जा अब हम टेपा ना मारेली, नाम लिखेला। ए ना 4 घंटा में सनी चरी देवी लिख लेने से कुछ ना होई। पैसा पटोरे के उचित सीखम मतवारा अब पावर लगावे के आ ना तो तहार मुखिया बनला कारत ना। अब हम उतना जाहिल ना बानी, सै तक भी नहीं आवेला, सै तक 100 या 150 मिनट तो राजी कटोरी मामा के बात भुला गई। अब केकर बात याद राखी? तो हर बाबूजी कहेलन कि कटोरी के बात में रहबू तो जेल जाए के पड़ी। आ तू सुना का कटोरी मामा ना रहता नु तई मुखिया पति जी वो धेली ना कमाए देता। बुझलू खाली जिंदगी भर तो हरे काकाहारा पहाड़ा रखवाते रह जैत। बात सुना देखो अब समय आ गई बा पावर आ पैसा लगावे के मतवारा। काहे की तहार बबुआ हो गई बड़े ग्रेजुएट। बुझलू तो सुना निकाला 20 लाख रुपया सोलर के कमैया। 20 लाख? हां सोलर के कमैया लगा दो बबुआ के हाकिम बनाए बड़का। आना तो कहो मुखिया पति जी से ई घास कावस कुछ खेल हम जाता नहीं नेहा के आवता नहीं 5-5 गो 100 टकिया मतवारा टिंग टांग टांग टांग। के हा बेटा मुटुर? अरे आज आ खुले बा। खुश रहा पढ़ लिख के बड़का आदमी बना। पास कर देलू? और चाची पास तो आदमी कहिए गई लेकिन डिवीजन निमन ना आई। काहे? जानता रू इम्तिहान के पहले ही छोटकी दीदिया के बियाह ना ठाडू आ एही में भैया विराम पर गइले। अब जान जाए कि सारा काम नु हमरे माथे आ गई। आ बाबूजी का भूमि भइल उनका से भाग दौड़ ना सीना है। चलो कहां बड़े को बोल द अब गुसल खाना में गई बारन बैठन। ठीक हम बैठल रहनी थोड़का देर बाद उ तैयार होके अइले त चाची उनका के 5-5 सौ के 5 गो नोट देली आ कहली मतवाराम करे उठ रहा कहा मतवाराम 1 2 3 4 5 दिला 500 रुपया। ठीक बा जाके ठाकुरबाड़ी में प्रसाद चढ़ावा। हां त जलखई करके उनको के ले जाके दे आवा। ठीक बा जा जा जा। ए मुझे सुन एगो काम कर दे भाई मान लिया के जलखइया लेके चल जो ढिबर वाली बोरी लिया को बुझले जे बाबूजी होई है जलखइया दे के चले जेते ठाकुरबाड़ी होई जाता जी। ठीक बा चल खोआ किया है भाई हमार ठीक बारू ओ चल ले बबुआ चल गए बबुआ। हां चाची उ तो गई रहनी। अरे दाई अभी के रे जाए हम ले जाए चाची एकदम चिंता मत कर तू हमरे जी एकरा हम लेके जाते
गोवर्धन आपन काम हमरा के अढ़ा के निकल गए। चाची के चिंता देख के हम जलखई के टिफिन लेनी और उनका बाबूजी के देवे निकल गए। वहाँ चहुक के उनका बाबूजी के काम में हम हाथों बटा देनी जे में जलखई कर ले। ओकरा बाद ठाकुरबाड़ी चहुकनी। इधर से और हमसे भंगिया न घोटाइए गणेश के पापा नैहर जात बानी टिंग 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 ठीक बोली हमसे भंगिया न पिसाई। अरे आओ भाई आओ एकदम ताजा खुआ लिया बानी। अब भांगोराम के घंटा भर से घोट रहल बानी एकदम मस्त महजूम बनी हो बढ़िया बन पर बाबा अभी आपकी कह के नहीं है हमसे भंगिया न पिसाई गणेश के पापा। आज सुमार रहे। गोवर्धन हर सुमार के साझी खानी पतलौती में भांग के बड़ी बारीकी से रख के नीम के डंडा से घोटस। अब भोले बाबा के दोहाई दे ठाकुरबाड़ी के पुजारी जी के संगे खास आ ढेर देर तक सुतल। गोटा गई अब तनी भोले बाबा के चढ़ा के आवत है भोग लगा के ठीक नु जाओ भोले भंडारी तेरा बचन ना जाए खाली जय हो। हर मंगर के हनुमान मंदिर जास आ लमहर टीका लगा के कॉलेज आवस। सबसे पिछला बेंच पर बैठ के खैनी खास कबो जंगला के बाहर तो कबो बेंच के नीचे थूकस। फिर भाई भोग तो लाग गई। अब बाबा जी बने नु आपन हिस्सा निकाल के रख ले अब हमनी के प्रसाद ग्रहण कई जाओ ले जय हो भोले भंडारी ला ला प्रसादी हो हम तो घोर के पियो मन एकदम तृप्त हो गई भाई मन एकदम तृप्त बा चकाचक बा ले ला तनी तू ना ले बो ना ना बिसाई ए गणेश के पापा नहीं हर का रे अच्छा होई मिठाइया के कथा ससुरी ला खा ला आहा ताजा खुआ लिया वाली तोरा के ठीक बाटू और गोरन भाई बोला ना और का विचार कइला देखो भाई हमारा विचार एकदम साफ बा चाहे हम कलकत्ता जाई अच्छा दिल्ली बारे धन कमाए कि पढ़े धन कमाए साला आदमी का जिंदगी भर पढ़ते रही बीए तो कहिए गई तोरा खाली रंगा मारे आई तू तो साला यही जी कमा के ढांढ देती तो ना रे मन रंदा मारे में कोनो कमाई नहीं बस खाली पेट पोसा बस अरे हां तो दिल्ली में पढ़ी है ना भाई हम ना गई पाए चल जी बनू आगे क्यों वो से कौन नहीं आए बाबा चली दिल्ली ओई जी को कहीं देख के जागा गाड़ी झंडा हां खाई पी गांजा धूकी आ सब रंग के कान फूकी बाबा ए बाबा अरे ये घंटी डोलावत रह जाइए अरे घंटी डोलावत बाड़ी ए भाई बोला धन हां हमरा के भी ले खींचिए दिल्ली भाई हमरा टेंशन मत ले बाकी मुटुर भाई का हो बीए तक कइले अब तो आज का विचार था ए भाई देखो हम भाई बिहार में रहब चलो देखले बे गोइल बनी हम फरीदाबाद देखले बानी हम के जिंदगी चलो हम यही जा बीएड में नाम लिखाई आ शिक्षक बनब बस खाली तन फीस तीस के जुगाड़ चलो उतना आसान नहीं के नाम लिखोला कैसे अब फिर नौकरी लागल बा थर्ड डिवीजन वाला के
ठीक कहता नहीं एकदम ठीक कहता है। लेकिन ते चुआठी मार के आई बड़ी बुझा। साला खराब होते रहो। ना साले हेंगा नशा चढ़ेला भांग के। तनी मनी भाई साले मांगा मारत चुआठी मारता रहो। कोनो बात नहीं चल। इबा और अब भाई क्या हो? आगे के क्या विचार बा? हैं? ए भाई कहनी है ना तरह से कि हम बीएड करब हां। आ शिक्षक बनब, बस तनी खाली फीस के जुगाड़ हो जाओ। चलो फीस का जुगाड़ हेंगा हो जाई। थर्ड डिवीजन वाला के नौकरी लागी। देख लो साला दिल्ली में जाके कमाता मुनावा बुझता ना लगी तो यही जा हम अपन झोपड़िए में स्कूल खोलब। काहे की लड़कन की जिंदगी बर्बाद करे पे लागल। चल दिल्ली गोरा निकलेगा सॉरी यार सही नहीं पढ़ा ले बस भैया गोवर्धन भैया एकदम ठीक है। हां अरे उतना तो दीजिए हमें किसने पढ़ा के कमा रहे देख लेना बुधवा की ठाट स्मार्टफोन लेके चलेला। बाकी गोवर्धन भाई तहार का विचार बा तू का कर वो दिल्ली जाके। देखो भाई हमार एकदम टेंशन वाला कोनो बात नहीं है। हमार ओजिया पाहुन बने हां सीनियर बने जो महारत्ना में उनके से कहे ए पाहुन नौकरी लगाओ। अरे चाहे पैसा से चाहे पैरवी से ना ना तो वही उठान पठान को चावल कुछ दिन ले देखो ना तो उनको हमार खत्म समझा बेलू गाने लौटाई वो ना रे तो फिर कलकत्ता जिंदाबाद। कलकत्ता ओ कलकत्ता की है भाई मेरा ही के रख ले की है भाई तो सुधरे मामा रहले मामा के कटोरी मामा हां उनकर एगो लइको बा दिल्ली में हाँ। बड़का जुगाड़ मास्टर हो वही ना कहीं जुगाड़ धराइए दी तो वो बहुत चालू होवन नेतन के जोलते होवन सारा मामा बने में धारा मरले भाई। नाट करी मनी तनी मनी ठोका जे बनू सब उतर जाई ना भाई ना तो सबे कोई झोलटा हो जाई रे ना से तो ठीक बात खड़ाई ए भाई जौन लोग के दिल्ली आ कलकत्ता में बड़ा भीड़ होला ए। और प्रदूषणो बहुत होला। हां तब का तनी मुंह देखे बा ले गई बड़ा कहियो कलकत्ता नहीं बड़ा हावड़ा के पुल देख ले बड़ा एको पाया नहीं खे हां बिना पोए के झूलता ऊपर से बसो ट्रक चलेला मारे में ऐसे बस चलेला भाई ट्रक चलेला भाई भाई सुना दिल्ली के माल में घुस जी बनू मार अरे माल बने बाजार हाट यहाँ बैठ रहे हैं। तो सोचबे कर बस दिल्ली के माल में घुस जी बनू हां तावे के मोने ना आँखिया फाटले के फाटले रह काहे भाई कैसे भाई सुनो जोने जे टीवी में फैशन देखे ले नु छोटका पड़ा ला उछा छात सामने आ लइका लइकी सब नहीं गुटरगु अरे भाई अब देखो अब जाते इधर होने लगे बाहर निकल सुनना भाई छोड़ सब बात मेन बात है ये बाकी तो धुआ हो जा रही रे हां रानी फरीदाबाद में का टेंशन बारे हो चल ये पैसा तो हम ले जावा ता है क्या अपना पैसा ले जाए आओ सुन ते रही अपना खुआ ही ना हम रहे अपना दीदी आई हैं अब फिर सांझे के सांझ माल में ठीक बात तो बैठा सब हम चलते हैं। हमरा के भी ले घीचिए भाई
गोवर्धन जिस दिन से बीए पास कैलन ओ दिन से रोज भांग सेवन करस। उनका तो बस एक ही धुन सवार रहे, दिल्ली पाहुन भिरी जाए के बाद घूस दे के भाव पैरवी से कौन निमन नौकरी पावे के बाद उनका बस मार्कशीट प्रोविजनल डिग्री के इंतजार रहे। ले जाओ ये सब ले जो भाई ले जाओ भाई चल। अब देखो हमरा के पढ़े लिखे के मत कहो। जिंदगी में पढ़ते रही का बीएड के तो बीएड तो के मास्टरी करी आ लइकन के काका हरा पहाड़ रटवाओ 10 साल मास्टरी कलन तो भेजे खराब हो जाला। तहार भैया भेजा काहे खराब हो गई? अरे कोनो ढंग के पढ़ाइया कर ले तबे न नौकरियों लगी। छुछे बीए से का होई? देखला ना कॉलेज के बीएड करके मास्टरी में लग गई। आज अपन स्कूल चलावता और उहे राम बाबू आज वो मास्टर बन गई। आ तू मास्टर के का कोली ए बाबू घूस के भरोसे ना रानी नौकरियों करनी आ खेतियों बाड़ी समझनी आ बाप दादा के संपत्ति में जोड़बे करनी बेचनी ना। आ वो तेज बहादुर जिंदगी भर नौकरी खोजते रह गए, बड़का नौकरी करे आ जब बुढ़ाए लगले तो जमीन बेच बेच के दारू पिए लगले। तो तेज बहादुर के परतुक हमरा के मत बुझल। तेज बहादुर ओकर ना मामा कोनो नेता के पिए होंगन आ ओकर ना बहनो कोनो बड़का कंपनी में हाकिम बाड़े आ ओकर ना बाबूजी मुखिया पति हो। आ रंबाबुआ का सही बन गई का 30,000 घूस दे रहे मुखिया के तब जाके लागल मास्टर में बात होती ले बाड़ो। अरे तो डिग्रिया रहे तबे नु के घूसो ले लस सबे के घूस दे के मास्टर बन जाई। आ अब भला जेकर 1 नंबर 2 नंबर कम रहे ओकरे से नु के घूस ली कि सबे के लेके देके बन जाई। आ कि जेकर नंबरवे के दम कम रही ओकरा के घूस लेके नानू बहाल कर दी। अब पाहुन कौन कही जी एमए का बीए रहल बीए करके बड़का कंपनी में मैनेजर बने कि ना। पाहुन तो ऑल इंडिया कंपटीशन में चुनाई रहे। तू तैयारी करो कोनो क्षेत्र में अवले बनला के मोल बा बीच बीचवा के नहीं खे। देखो हम जॉन करें तो हम दिल्ली करें में जी हमरा से कुछ ना हो जा जे बुझाए से करम तो बबुआ के जय मानस से दिल्ली चाहिए। बाबूजी कहत बारन त तारे भलाई खातिर हूं अपना जीद पे ना रहे के दिमाग मत खराब करो। दूसरों के सुने के चाहिए। आ बाबूजी माई मरी है त खेतवा नानी ले जाइए। हां तो खेतवा लेके हम चाटो जो करवा से कर सुनता रहो बाबूजी सुनाई बैठो माई रे माई का भाई सुने नहीं समझाओ ना समझाओ। खेत वघार होला बाल बच्चा के जिंदगी बनावे खातिर बेटी के दान दहेज दे के शादी ब्याह करवावे खातिर आ बेटा के घूस घास दे के नीमन नौकरी लगवा तब खेत बधार संपत्ति बाल बच्चा बेटा बेटी के नीमन शिक्षा देवे खातिर होला पढ़ावे लिखावे खातिर होला। बेटी के दहेज आ बेटा के घूस देवे खातिर ना होला। अरे तो पढ़ ना लेनी ओइसन कौन काम के पढ़ाई कर लेला कि घूस दे के नौकरी लागी? पढ़े ला आदमी काबिल बने खातिर घूस देवे खातिर ना। हमरा खनी 4 करोड़ काबिल बने 4 करोड़ बैठ के माछी मारता रहे। उ काबिल नहीं काम तहरे ऐसन डिग्री धारी बारे पढ़ के कबिलाव बढ़ावो। अरे तो का बुढ़ारी में पढ़ते रही पढ़े के कोनो उम्र ना होला समझो बात के आ दई क्या के जे मानस। ठीक कहत बारन काबिल बन पढ़ले लिखले से ना भेड़ मत खा बड़का टिकट बाड़ी काबिल भई बाड़ी तो काहेला बन गेले प्रधान हां तो बन गए जाने बाट तो फिर ले आ ओई जे साला भगेलवा नोट सीटल सा बन गेल प्रधान स्कॉर्पियो से घुमता दूध को बॉडीगार्ड रख ले बा आई सबेरे ही से हर हर कटनी कटवा रख झूठ का कसम कहनी जे प्रमुख के चुनाव लड़े तो
ना काबिल बनाए हमार बबुआ काबिल बनो साला यहाँ गोबर गोबर लोग प्रधानमंत्री बने के सपना देख हम ग्रेजुएट आदमी प्रमुख बन गई रहती तो स्कॉर्पियो के लाइन लगा देती अब बोलेरो के साला कोठा पिटवा देती साला ए भाई ए भाई देखो हम जाइबे करब दिन चाहे जोन हो जाए पैसा देबे के बाद तो दाना हम बेटा को को चल जाए हो रे भाइयो भाई रे भाई जाइबे करब चाहे जोन हो जाए हम जाइबे करब रोक ले लो तो अब मुटरो के ले जाए सुन लो मुटरो के ले जाए बाप रहू जाए पूछ लियो विदाउट टिकट पुलिस पकड़ी तो छोड़ियो ए भाई गोवर्धन अपना जीत पर अड़ल रहे हमरो से कहले कि ते रुपया पैसा के चिंता फिक्र मत कर हम तोरा के ले चलो तोर जितना भाड़ा भूति लगी सब हम दे घर में बड़ा परेशान हुए उनका परेशानी से चाची कहली कि तू जा जितना घुस लगी पाहुन कहिए उतना पीछे से फिर फेनु हमने के दोनों आदमी दिल्ली चौकनी जा हम कहीं की सुतल बारू न का यही से बजा देनी हां दो तीन हाली के नींद खुल जाई अरे तावी सुते के बेर है जो सुती आदमी खाली हाली आवे में गिर गई हां और गिर गईलू जानता रू मुटरा कहत रहे के खाली अपना हुआ ही आई रहे जी दिल्ली तो भइली कि रात हो गई ट्रेन लेट हो गई तो रात भर बेचारा घंटी बजाते रह गए क्योंकि बाड़िए ना खुला रात ठंडा के दिन में रात को कुकुर खाने को हरी उठल अरे तो रात नहीं खनु भाई ओ बुलाए गई पाहु नहीं खा ऊपर वो तो 7 बजे गई ना ऑफिस 7 बजे आ को भाई आई है 9-10 बजे तक ले वाह 10 बजे मारा साला ऐसा नौकरी के साला कब तो 11 बज जाला साला का फायदा से नौकरी केला इधर माई भेज दिया ठेकुआ चूड़ा अच्छा नहा धोला गरम गरम नाश्ता बनी दे भाई ए बबुआ गोर हाथ धो लेना अब गोड़ हाथ में काला हो रहा है तो जब पहले अरे तो नहा ले तो कुछ हो जाएगा मार पसीना के देह बसाता और इहो धो लिया इहो बसाता तो आवाज सुन ले पड़ू 2 दिन में सूर्य नाम मोर बन के आइले वे हाल कई दिल्ली रहे लगलू तो गांव के आदमी के देह बसाए लगो ले आओ चप्पल दा मैदान जाके बा हले तो पियाना बना रहे अरे मामा अरे बुआ खुश रहो लामा हो गई बा आया ते बड़ा जुल्फी बना के रख घुमाता रहो स्कूल में ना बोलेला सो कौन क्लास रे 6th क्लास छठा नु वाह आएगा पढ़ एक बा चूहा मरा के घर में हमको बदबू नहीं आ रही क्या ना हमरा सर्दी से नाक जबल बा मम्मी आपने चूहा मारने वाली दवा डाली थी क्या नहीं अरे हाँ परसुए डालने रहनी हाँ मम्मी चूहा मारा है जल्दी ढूंढ के लगाओ नहीं तो बीमारी हो जाएगी
अभी से बदबू आ रही, जूते से फेंको तो छी। देखो ना सारा दिल्ली अग्नि तक रो भाई दीदिया दीदिया अरे का भाई मैं जुतवा मत हो सरफ में डाल देनी हां जुतो उतना बुरा ही बानी मौजमा डालनी हां अब घूमे कैसे जाए अब दिया पाउन के मोजा उठती हां ले लिया आदमी केहू जाला तो दू जोड़ी मौजा रख ले पला कि एक धोवाई तो एक पेनी रोज ना धोवाई तो बास मारे लगा तो मैंने बसात रहे सब सुनत रहनी है मरल मूस कैसन बसा ले एगो मुअल मूस लिया के रख देता ही हूं तो सब पता चल जाए आज बती ले बड़ी हेलो माई भेज ले भैया अचार आहिरे करम मां आज ये धोले धावले बिछौले रहनी कहां के गंदा बैग एकरा पे रख देलस अरे नीचे रख के ना खोलल जा सकेला धोआ ना जाई इतना आसान बा खाली ना फासते देखावत रहू कि नाश्ता पानी देबू हटा देखा नहीं है ना फासत तारा लेटरी में धरे ला कागज क के पोछे खातिर ले जा अचार ले जा नाश्ता ले आवो ले आओ दो ले आई हाय हाय बरेडा अच्छा ऐसे का हुई कुछ गंभीर लिया बजा चूड़ा दूध खाइबू ले आवा जा चूड़े ले आवा जा आई ले जा यहाँ तजे हमरा आवे से पहले चूड़ा जी पहुंच गई अरे वो जो बुझा था चूड़ा जान ना ठीक ले आओ ले आइलू भूख लागल बा ले क्यों काम करना दही बा दही चूड़ा ले आओ दूध बढ़िया उतना ना लगे तंग करके धर दलस ई ले आओ ले आराम से बैठ के खाए आ ई का ई चौकी नानू हा सोफा पे गोड़ धर के केहू ना बैठे यहाँ सुनो हम बरेडा चाय खायला नवाब ना हम सतुआ पिसान खायला हम उठा जवान हम यही में बैठी पाउन हो गए बड़ा लखनऊ के नफीस बुझलू ला खट्टा बदल अब का दही खट्टा वाली आओ चादर उधर होके तो सुते तनी चादर ले आओ तनी कोई नहीं खाई जाओ साला कोई अरे आता टीवी खोल दो सुना भोजपुरी गाना लगा दी हो ओ साला टोरेंट भर भोजपुरी गाना ना मिललो सुनने भोजपुरी अरु का सब टीवी बाबू लगाओ अब रिमोटवा है ने दो बा
हटो बढ़ावे दो पहले से हटो डिस्टर्ब होता तो कह दो कान में रुआ खींच ले अरे मैं कौन पहले से ना सुनाई दी थी भैया। तू सॉरी बोल क्या होता है ओकरा बाप ये बजाओ तनी कि अपना घरे बजाओ तो बाप के का जान जा ना खराब सुनो हाथ ना डेरा के ना रहे बुझलू जिंदगी भर दबावते रह जिए सता है जितने डराई बतिये दे वाली सुना हम तनी आराम करें कह दिया कोनो डिस्टर्ब मत करे बुझलो कहाँ गई हो? आ गई नी। गोवर्धन आ गए का? हाँ वो तो रुआ गई है तबे आ गई 12 घंटा गाड़ी लेट रहे। कहाँ गई बा? अब बाहर ही गई हाँ। हमार चपालवा नहीं गलो को तो। अब बबुआ पहले हुई ले आओ और दूसरा चप्पल दो। दो मैंने दूसरा चप्पल दो। ये दी ना। दो तो ये। सुनो तो रो का एसी में खोली ठोकर रहे खाई तनी बबुआ के समझा दो पानी गिरावे में कितना टाइम कितना बसा दो बसा था आप बबुआ की सब फिर के ही बना नहीं बोलते अरे आओ तनी भाई आ गई अरे आ गई हो आ गई मामून खुश रहो क्यों खदर ले बका एकरा हमरा के हां हमरा कौन खबरी हम चोर पाकिट मार रही ना एक बार हबड़ा के 4-5 बार घंटी बजैले हो कि हमरा बुझाइला का जाने केहू चहटले हो ना हम करे या कि सुतल लोग बोल तो जगा दी आ उनसे एको बार घंटिया बजैतो तो सब होगे दरवाजा खुले अब राम जी के दया से ये जो सब पर कानो तेजे बा देख ले लू आवा बबुआ भीतर आवा इनका तो आते आते भाषण शुरू हो गई
अच्छा छोड़ो तू का हाल बा? कहाँ गइला? वो जाइम कहाँ गइरनिया मुटुरा हिया साथै नु आई बा तारा साथे ओ अच्छा। बदरपुर के आगे फरीदाबाद में रहता तो गरिना भेंट मुलाकात करे ठीक है कोई लो आईजी के दे देनी यहाँ नंबर फोन नंबर जब तक फोन करी ओकर बुआ के फोन नहीं खे। बाबे ओकर फूफा के बाबे मोबाइल तो मोबाइल के पाछा पाछा नानू घुमत फिरी अच्छा ठीक है कोई ला दे देलो दीदिया घर बाबू आदमी के रहे एक एगो हती चुकी घर में 10-10 बा एगो होने सुतल बा एगो होने सुतल बा एगो होने नेटा पूछता एगो होने खाना बनावता ये तो बड़ शहर में तो जगह में कमी होता ना करे ऐसा बड़ शहर में हाता ना लगनी बतियावे काटी बोतल की का हो पूछो ना बस के टिकट हो ये बढ़िया कोइला कि बस में टिकट लेके चलला ना तो अब 200 रुपया फाइन लगे हां तुम जानत तो की बाकी एकरा कौन से मत दे तई पर दोबारा आदमी ना जा सके ठेकी हो हम फेंक कहीं जाते हैं बाकी हेने होने ना वो देखो तरह कोना में एगो कूड़ा फेंके खातिर कूड़ादान रखल बा ओकरा के अंग्रेजी में डस्टबिन कहल जाला वही में जाते हैं बुझल मनी के आता ना तो वही हाथ ना और अभी हो जे मतलब कैसे कर हां तोरा जवान में बाधा दी देख लू हम जात बानी खाना लगावे आ अपन भाषण बाद में देब। जो बबुआ मुंह हाथ धो ले लागे ले देखो हमारा के 10 मिनट बाद निकलियो अब देख ली स्पोर्ट्स का पढ़ल का ना पढ़ल अच्छा निकालो बबुआ क्या करना सब दिल्ली में रहे लागल लो अब बड़का सफियाना बनल बा एकरा के हेने मत राखो ओकरा के होने राखो साला उठावा ही धरे में जिंदगी चल जाए आदमी कैसन पियवा के चोरी दिन भर घर दादा ए बबुआ देखी हो और जो बर्तन में कितना वो दुनिया खोली ना पाहुन कनी हवा खाता नी ये तो एगो जगे बा आई कबूतर खाना में खड़ा होके बा ए बबुआ अब चाय पी ला। दो जी दो ना अरे आवा है ने का देखो तारा आवा है देखो तनी अजिया के फैशन पाऊं ये हाथना टकटकी लगा के ना देखल जाला आवा साथ ही चाय पिए जी पाऊं देखे के का बा सामने वाला खुद दिखा रहल भाई बिचारे होके बॉडी दिखावता अरे वाली पैसा करबो अरे पाऊं तो हमनी के जान जाई कि बाकी पाऊं दिल्ली के फैशन देख के जान जाई कि अच्छा छोड़ो चाय पियो चाय बाद में कोई नहीं खाए ये बताओ कि तू ना आगे पढ़ाइए कौन चाहता है आना कोनो कंपटीशन के तैयारी कौन चाहता है बता कौन चाहता पाऊं सच बताई तो पढ़े से हमार मन उचट गई तो कोनो हुनर विकास के ट्रेनिंग कर कौन सिलाई कढ़ाई बिल्कुल ना तो साइकिल मरम्मत मोबाइल रिपेयरिंग ये सब तो गोवा में सिखावे जाता है हुनर विकास केंद्र में। अरे ये तो कम पढ़ल लिखल खातिर न होला तू कंप्यूटर चलावे सीख जा जैसे कि टाइपिंग हो गई कोरल ड्रा हो गई वेबसाइट डिजाइनिंग हो गई टीटीपी हो ए गई बाबू ढेर सारा काम है माई कहले बिया
कि जितना पैसा लागी दियाई तो वही बताई कितना खर्चा लागी बस। देखो हम ना दलाल होई आ ना कोनो दलाल के जानी हो तहरा काबिलियत के ए हिसाब पाहु रउगो लगनी बाबू ऐसन प्रवचन देबे। अरे उ तो गांव में माटोरी कइले जिंदगी भर गांव में खुरी घसले। रउआ तो अभी दुनिया देख रहल बानी नु। सुनी काबिलियत छोड़ी अगर कोनो डिग्रियों के जरूरत होई तो वो हम बनवा दे। सब बन जाला पाऊं बस माल चाहिए। बाकी होई साला होई का कहला टाइपराइटर और कंप्यूटर पर बैठ के टकटुटरा वाला काम हमारा से ना। तो क्वेश्चन काम कर काम पाहुन ऐसा होके के चाहिए जे में कोनो काम ना। 4-10 आदमी नीचे होके ओकरा के बस काम करावे के होके तो उ ठीक बा। अच्छा अच्छा यानी कि तू मैनेजमेंट वाला काम कर जा। हां अब ये सही पकड़ ले बानी। तो ए जो तो कहत है कि एमबीए में अपन एडमिशन करा। एमबीए घूम फिर के हो जी आगे। एमबीए के डिग्री एनु चाहिए वो जुगाड़ करते हैं। रुआ बोली तो सही तो होता ना टैलेंट भी तो चाहिए। ए टैलेंट साला यहाँ फर्जी डिग्री पर लोग मंत्री बन जाता है। रुआ समाचार ना देखी अखबारों में तो निकलबे करना पढ़ी लनी ना अब तू कहत है तो पढ़े शुरू कर। पढ़ी बहुत जरूरी है। ये बताओ कि तारा अब वही है के दे दी एमबीए की डिग्री हमरा मिलनु चाहिए। मारा फरी से जाके लिया है साल के रुआ पढ़ी तो खाली सब जुगाड़ तू अब वही 2 महीना पहले तो बीए पास कइलो मिल जाइए। अब वही तारा के एमबीए की डिग्री मिली। अब मिल जाइए। 2 साल के कोर्स होला ये हु दी कि 2 साल बाद ही डिग्री देता है। ये तो भारी कैच बा। सब नहीं तो बुझल यही से साला जाली डिग्री वाला पकड़ाता रस। एखना तो अपन रखले बा। अच्छा ये बता देखो कामो करत तू एमबीए कर सकत अभी रोही में तरक्की हो जाए। आ देखो हम नु एगो आज आदमी से बात पहले बानी अगर फोन आई तो जाके मिल ठीक बा। आजू ए अकेला नहीं का कोनो दिक्कत बा ना दिक्कत का बा। बाकी तो 2-4 दिन आदमी घूम ली दिल्ली आ तो ठीक बा 10 दिन बाद ही ज्वाइन कर लियो आज मिल लो। अच्छा मिल ले कौन काम बा। यही से तो बात है जाके मिल लो उहे बताई। अच्छा के होवन हमार दोस्त ना कौन जात ये तो नहीं जा काहे ना सही जानकारी खातिर पूछत। ए बाबू देखो इस सब समाज में नु जात ना पूछल बुझल ऐसा रहुआ बतिया दे आए साला ये पूरा देश के शासन जाते देख के चलता जी। जाते देख के मंत्री जाते देख के लोग के नियुक्त किया जाता आ जाते देख के लोग के आरक्षण मिलता आ दिलिया का भारत से बहरी बा। ओ ठीक बा पूछ लियो ना पूछ लियो ना हम ऐसा ही जानकारी खाती है बाबू। हमारा ऑफिस का दिन ए बाबू ए अब तारा चक्कर पर हम नु तो हम लेके ए किसी आ गई तारा लिए ए बाबू ए किसी तो देर होता है। हमको एकदम किसी आ गई पीएम की बहुत दिया दिया स्पर्श जी मामा चल ले तो यानी आवनु आवा क्या तनी पानी ले आओ तो एक बोतल। सुना तनी टीवी खोल दे। मामा वो लाइट नहीं है आहा बॉल कैसे जलता वो इन्वर्टर चलता मामा तो वो कहने के जरा पावर नहीं आती है टीवी में। ये पढ़े ना ये पढ़ाई होता ले लो ले लीजिए। ले लीजिए मामा। हाँ टीवी में ले लो। जा ले आओ ले लो
सुना तनी कि कड़क मीठा चाय बनाओ तो खाटी दूध के नींबू वाला चाय पी के एकदम मन खराब हो गइल पाउन रहल अंदर पिए के पड़ल हम पिएबे ना करी सो अब दूध नहीं खेल हूँ दूध ले आओ जा सुनो काम करे में ना अस्कताए के ना अलसाए के ना अस्कताए के ना अलसाए के ठीक है जा अंसाता परीक्षा बानू ए बबुआ सुना और 2 लीटर दूध मदर डेयरी से ले ले बना उठाना नहीं खुद गई जी अब बताई सब जौन जी अपन नहीं आ जाओ घर रे ओकरा खातिर मदर डे भागे दौड़े में मजा आवेला का अरे ना रे तुहे सबके निमन लागेला देखो हम सवेरे तनी खा पी के आराम करिला छोड़ हम चाय ना पिए अरे नतीजे तो बा देख ले बारा जाके ले आवा तब लेती हा ए लगलू तू माइए खानी जा ले आओ पैसा दो जा आराम करके तो देता लू चला यहाँ रहो चाहे गाँव रहो आराम ले आओ पैसा वा कि उधारी आई ले दौने से हमरा ऊपर पहने वाला शॉर्ट रुक जाओ ले उतारा पहने तो सोची तो ये पहन के जाए क्या करें मर सामानवा करने कहाँ रख दे बालो घर में गोवर्धन जैसे दूध लेके लौटले उनकर इंटरव्यू के फोन आई आउ गईले इंटरव्यू भइल दोसर के दिने बड़ी उत्साह से नौकरी ज्वाइन कइले बाकी ठीक तीसर के दिने ड्यूटी से लौटले आ इस्तीफा के ऐलान कर दिए गोवर्धन गोवर्धन केने कोई आवा तारी पाहुन अरे फ्रेश होली दिन भर घर रह के फ्रेश होत रहता है का कइला आई आवा तानी मजा आ गई तब मन फ्रेश हो गई जन्नी की ना देखी हां पानी आज कम आई बा बैठा तो तू काहे नौकरी छोड़ चाहता तनखा कम बा एक हदी बोले देखी पा तनख्वाह कम रही तम पैसा कटी तो गांव से मांगा बाकी साला ये एकदम थर्ड क्लास के काम है क्वेश्चन का काम का कहीं पाहुन हम ना कर जाई तो हमहू तो जानी ए पा जौन काम बिना पैरवी के या बिना पैसा के बिना घूस घास के साला एक दिन में बहाल करेले सो कैसन काम होई बताई हमरा तो सही भइल बा आ हमरा बढ़िया नौकरी बा का हो राहुआ ऐसा एसी रूम नहीं है नु सोफा लागल बा 4 गो फोन बा घंटी बजावे ला होने से चपरासी आ जाला ऐसा नहीं तो काहे छोड़ती तो क्वेश्चन बा साला हती चुकी टेबल बा हती चुकी कुर्सी और उनमें साला भैंसे बैठे के सामास नहीं है दिन भर ट्रक लोड होता घामा में खड़ा होके साला मिलावत रहो कब गइले साला एगो सेडो बाटीन के वो साला ओइसन तवता घामा में कि खड़ा भइल बेर बुझाता कि झाई मार अब साला जिंदगी रही तब आदमी का मारी अरे तू किसान का लड़का हो कौशन बतियावत अरे जब हम ही पढ़त रही तो पढ़ के आई तो खरियानी जात रही एकदम तब घाम में हम बोझा बनवाई फिर ओकरा के जाके दवाई आ देखो इनकरा से एगो टीन के सेट में काम लिखे ए पाहु रौवा करत होके मम ना करी गावे तू बाबूजी करवावे ले या दू जना बाड़े हुए करे लो अब सुनी ना
रउआ के ऑफिस में वैकेंसी नहीं थे लड़कइये से मेहनत वाला काम नहीं थे न पहले तो काम होइबे ना करी पढ़े में मन लगबे ना करी तो सही बढ़िया नौकरी लागी हमार सरकारी कंपनी है ओकरा में कंपटीशन से बाहर होला घूस दे के ना सब होला सब जगह। हाँ जी यहाँ के का बताए हमरा बताओ तनी सुनो ना एकल यहाँ के कंपनिया में हम गई रहे तो यहाँ के नीचा बा यहाँ के नीचे एगो अफसर बा उनिया बैठ के बना अपन जो गाड़ी के जवारी हो साला के सूद हिंदियों ना लिखी है अंग्रेजी तो छोड़ो ना लिखले का रहे कूलर के कूलर 1000 के 1000 रुपया के रुपया मगर रे साला भाई पास हुई तो हम ठीक कहूँ तब जाके पास हुए तो हमको नीचे 2 साल के तो ओकर बाप एमपी है बुझल हमरो बाप एमपी है हैं मुखिया पति अब सुनी अगर लगवाए एक बात लगवाई हम उस सारी यहाँ का परसों से नहीं जात नौकरी करे कल तक बारे आराम करे। हेलो प्रणाम पाहुन। प्रणाम प्रणाम के गोवर्धन बाड़न मुटुर बोलतानी। अच्छा मुटु जी हाँ हाँ अभी बारन होल्ड करो अभी बात करो गोवर्धन हाँ मुटुर के फोन कर मुटुआ के रही रही चुप क्या होता है लाइन पर आइयो आवता रहो जी करे समय मिल गए तोरा अरे ना भाई जानजिए नु हुआ के तीनों लइकन के परसवे से इम्तिहान बा। अच्छा तो कनिए कलक यहाँ पारा पारी तैयारी करावे आ पढ़ावे। अच्छा अब यही में जानजिए जे कि मौका ना लागल हो आ तार का भई कि जुगाड़ लागल हमार तो लागियो गइला छूटियो गइल माने माने लागे नहीं छूटे राम हो गइल। अच्छा आओ तो कल बहुत हम बतियावल जाई ए भाई काम तो हमरा समाज ना मिली हो समाज बिजी हो गइला आते आते साले आ गावे के जाता रे ए फुआ नहीं खिनु जाई दे कहत तारी नु ओ कि एही जी रो हमरा लइकन के पढ़ाव ट्यूशनो कर अच्छा जन लो अपना पड़ोसिया की हां वो लइकन के ट्यूशन दिवा देले बड़ी अच्छा। ध्यान साथ से जाके पढ़ावे। आ तो सांझ के नु जाए के बारी हां तो भोरे आओ एक दिन नाश्ता पानी कर जाई फिर चल जाई बाजारी एगो आती मोबाइल किने के बाद और काका टच स्क्रीन बक ना खुलेला बंद होला हां उए आ फिर आइए ते जी खा पी के घरे चल जाई अपना। अच्छा तो कोशिश करब। अरे कोशिश ना फाइनल बताओ हमरा तो अपन और तेज नारायण भाई भाई यहाँ जाए कौन तेज न रहे अरे मामा के लइका एजन बा रेल मंत्री के पिए हो। अच्छा अच्छा भाई तो सुन तो हम आए बिहान आ 2 घंटा खातिर आए हम फजरे 9 बजे लेकिन नाश्ता पानी में कहिए क्या है भाई काहे रे हमार बहिन जन बाड़ी तो बोले गरीब बाड़ी हमार पाहुन बड़का कंपनी में अफसर बने अफसर। अरे ना रे भाई दीदिया के परेशानी न होई ये जिया तो हम अपने फुआ संग मिल के जन थे बता के तन बना लीला। अच्छा यही से कहतनी हम जानत नहीं कि पाहुन बड़ अफसर अरे अरे तो बहिनों के हाथ के खाना खा लो। अच्छा चल ठीक बात है तो हम बिहान आए आ या सोच ले 2 घंटा का तेरा मैं 9 बजे ठीक नु ठीक बा ठीक बा चल रखत तनी गुड नाइट। ठीक बा गुड नाइट ए दीदिया का भाई कल मुटुरा आई भोरे भोरे तो नाश्ता पानी बना दियो ठीक नु ठीक बा आ सुनाई ने बोल ना आई बड़े डाचा हो ना दीदिया हलवा बनाई हो आ हलवा में तनी घी सबरा है डाली बुझलू न तई साला गांव में जाला सन तो शिकायत तो करेलस हां तई कर एती बनोई बड़े बड़का अफसर अच्छा पाव रोटी नाश्ता करेला दिल्लू तनी हम जातनी घुमतिया को खैनी खत्म गुडा हुए किने सुतियो जा आ जल्दी आइहा नींद लागता अभी नीने लागेला ताला तवार सुतियो भरनी ऐसा नहीं लोगे कहलन होने भाम खोज आ तू जो बैठ के बब्बा के बनाओ हलवा को चौक बढ़िया घर के सराय बना के रख दे अफसर बनी अफसर बनाइए आ चुप रही रहुआ के भाई बहन आवेलन तो बहुत बढ़िया हमारे तो गंध मचे लागल हमार भाई
बोला बेटा तो भाषण मत दी। सुन लो कान खोलो, ये बुझाता कि नवाब हो जाए पड़े, हम इनको रोको पड़ो बनी। आज के बाद अगर हमारे स्कूटर के चाबी चाहे हमारे जूता मोजा कुछ चीज देंगे तो पूछिए। हाँ हाँ ना देव। हेलो हेलो बॉबी। हाँ बाबूजी प्रणाम। जी खुश रहो, सब समाचार बढ़िया बानू। गोवर्धन कहाँ बा? हाँ तो बहरे गए हन। अच्छा तो कतही जोगाड़ लागल कि ना? लागल रहे बाबूजी, लेकिन ओकरा के पसंद न पड़ल, छोड़ के आ गई। कहत रहे कि कटोरी मामे के बेटा तेज नारायण से मिले जाए कल। अच्छा ना ओकरा से मत मिले दी। अरे ओकनी के काम ह नौहन के इस्तेमाल कई आ गलत दिशा में ले गई, ओकरा से मत मिले दी। अरे का जाने का तो निमन नौकरी लगा देवे ना हो, हम जानत बानी ओहनी के संगत में जे रहेला ओकर सोच खराब हो जाला। आ तनी पाहुन से बात करावो। अच्छा अली बाबूजी बात करें। बोला दिन बाबूजी। खुश हैं जी। अरे कहत रहनी कि जरूरी नइखे कि एकर तुरंत नौकरिये लग जाए, जरूरी बा कि एकर सोच बदले। आ रउआ ऐसे कर्मठ आदमी के संगे रही तो एकर सोचे के ढंग जरूर बदल जाए जी। ऐसे एकरा में साहस के कमी नहीं खे, बड़ी मेहनती है आ कर्मठो है आ राउर बड़ी इज्जतो करेला। हां वो तो बहुत ही इज्जत करे। अरे एगो और बात, ओकर हौ दोस्त बा लंगोटिया यार मुटुरोवा, वो साथ ही गइल बा, वो बड़ी मेहनती है आ कर्मठ वो है। हाँ बाबूजी भोरे भोरे फोन आए रहा। हाँ बातचीत कैला से तो बहुत बढ़िया लड़का बुझाई। अरे हइले ह त हाँ एगो और बात कहे करे, ओकरा के समझाई तो समझ। एगो और है सुनी, तेज नारायण से मत मिले दे। ओहनी के काम में का हक बरकराव दूसरा जगह ले गई आ ओहनी के संगत में जे रहेला ओकर मतिये भ्रष्ट हो जाला, त मत मिले दे। ठीक बा बाबूजी, रोवा कहत नहीं तो हम मना करब करे। हाँ तो ठीक बा, हम रखत बानी। अच्छा तो गोल लागत नहीं बाबू। खुश रही। सुनो हम मुटुरा के बारे में, वो अपना फुआ का लड़का के ट्यूशनो पढ़ावे, उनकर साथे रसोई में उनकर हाथों पढ़ावे। आई बड़ा बड़ा नवाब के नाती घंटी बना बड़ा नौकरी चाहिए, काम ना धंधा और सोलो रोटी बंद है और रोको रंग करा के रात जगह कर और ये तक खोलिया गेट ये काम रह गया। सुनी दिमाग खराब केला से कोनो फायदा नहीं खेनू। नौकरी लगवावो छोड़ के चल के बैठी जाता। और रउआ कहत रही ना कि भिवारी में एक जगह नौकरी बा आ ओही जे ऑफिस में रहबो करी। रुको अभी ले आइले ना तन गेट तो बंद कर दो, आ जाने और यहां के का कर। बात तो कहले बा कि परसों में जाके भिवाड़ी जाए के रहले करे, करोजियो से बात हो गई रहल, ओ जी करा के लेबर के सुपरवाइजर बना दी। ओ जे रही अब बनाई खाई अब भाग लोग ये जितना भी उजी लेबर बड़ा सो वही से बनवा दे, बाकी जाई ना। बाबूजी को कहता नहीं कि अभी कुछ दिन अपना साथे रख, एक और सोच बदले। बुझाते नहीं। सुनी ना, एकरा 10 आदमी से काम करावे में ही आप बॉस बने में तो ई तेजे बा। अपन फ्लैटवा के काम सोमवार से शुरू कर लूं कि ठेकेदारवा कहले तो बा तो ओहिजे लगा दी, ओहिजे रही। इहो ठीक है कहता, ई सामने रही तो होनियो का काम जल्दी जल्दी करियो सो आ तारा मगज पे सवाल तो ना रहे। हाँ आ सामने ना रहला से कामो लटका देला सुनू, जल्दी जल्दी काम हो जाई तो फ्लैटवा अगला महीना से किराए पे चढ़ जाए। ठीक बा, ये कह रहा ठीक बा। कसम बतियाओ तनी से देखा बुझा कार बबू आइए क्या
कुछ नहीं के भाई गोराला सा सालन रहेड़ा वो पनिए के फुटवा से में तनी भर लाग गई ए नहीं खेला गोल रुको हम डिटॉल लगाता हैं अरे दवा खनवा वाला सब दवा कदर बड़ा सो रहे दो कब होइलो अरे पाउन जान जाई कि खैनिया ना मिल तो हम चल गनी बजरिया पर हां आ बजरिया पर से मोजा लेके आवत रहे हैं तो देखनी का कि एगो बस स्टैंड पे चले एगो लड़की के दूगो हेड़ा छिड़त लो हमारा में से माना कि ये सब नहीं करना चाहिए तो उल्टे हमरे पर चढ़ गइल साला जे मार मरनी साले लोग कि वे लोग बुझी ले जिंदगी भर याद रहे एगो साला बस पर चढ़ के भागल आ एगो रिक्शा पर लटक शाबाश कनी मोदी और के ना रहा ना रोला हंस दो चार गो कौन किसे देखता ना सो बुझाता जे कुछ लोगते नहीं के सारा संग इले नो हो आ एगो फोन पे लागल बा हम कहनी ए महाराज आप लोग मोहरत है कि बीच वाला जेंडर जी इतना बड़का ही कांड हो रहा है यहाँ पर आप लोग मुंह ताक रहे हैं आ घरे जाइएगा तो कहिएगा हई तीर मारे हैं हौ तीर मारे हैं आ यहाँ पर दूगो लुच्चा का देख के पिलहई चटक गया है ये कहता नहीं हम फोन पर महिला हेल्पलाइन में लगाने ही वाले थे 191001 1091 हाँ वही पर हम कहनी जब तक आता ना तब तक यहाँ कुछ हो जाता समझे ये हाल रहा ना तो आपका बहनों बेटी का बारी आएगा आ तब मत कहिए कोनो हेल्प नहीं किया है शाबाश अरे ये बड़ी मरद वाली बात बाकी तो नहीं ये तक देखिए ताकि कहीं आए रिजू के देखो पुलिसो बड़ा चौकस फोन कइला तो तुरंत पहुंचे आ कानूनो अपना हाथ में ना लेवे के केहू हमरा पर चौड़ी दम कानून के इंतजार कर ऐसा बता रही आई गो आई तोरा आई तो कागे ना कुछ मोजा हवे तोरा आई आई लड़किया देलस यो पाता कहतिया आइएगा पापा मम्मी मिलके खुश होंगे जनक बुझिला इन्हीं कहीं माटर बिया तो मर्द उंगरा के काहे के देखा का तू रखो बाबू फोन करके मिल लियो तो ये बसंत कुछ जाई अरे तो मिल ली तो का दिक्कत बा फोन करके कबो मिल लिए एकरा में फोनो नंबर बा करना होने का हो मिली बात दे दो इनका के दे दो तू का दे पता दा हो गई ई तो बढ़िया काम कइला ई तो का खनिया मिल ना साला खनी नहीं खे मिलत खोजत हार गई ई एकदम बहुत बड़ा काम कइला छोड़ दे भाई को छोड़ दे साला अरे बा ई बढ़िया काम कइला तो ठीक बा हम चला तारी सु जाइए ओही खाओ नहीं खेला करू ना पीठ को पीठ पटा के अच्छा चलो तारी तब सु ठीक बा तू आराम करो हम ना तू आराम करो फिर का भोरे बात छोड़ देनी पीठ आराम नहीं सुन लोग बाप बिहान भइला हम पहुंचनी ओही जा खैनी पियनी ओजिया एगो और हमरा ट्यूशन मिल गेल उनका भगिना के पढ़ावे के हमार आमदनी ऐसा ही बढ़ल जात रहे 6 महीना के अंदर हमरा 15,000 की ट्यूशन मिल गई बीएड के फार्मो भरा गए बाकी गोवर्धन देखिए वो का करता रहे अरे वो नाटक चालू बा प्रधान हां दे तले लोग है ना सुनो तो हां तू ई कैसे कहता रहो हां कि उ ठेकेदार 1 लाख रुपया सीधे बचा ली 1 लाख ना 2 लाख 2 लाख 3 लाख के कम हुए बा मैंने कर रखा है केतनो काम करी नु तो 3 लाख से ज्यादा ना लागी फ्लैट में तू हतारा विश्वास से कैसे कह सकता ए पा रहो जहां फ्लैट का बनाता नु वही जे 4-5 गो और फ्लैट बनाता गइनी या सब लेबरन से मिस्त्रीजन से बताई नहीं है भाई ऐसा ऐसा है तो पूछलो हमसे कि का करना है बताई तो हम बता देनी है तो ओकरा बाद रेट और पूछ लेनी है अब फिर गइनी आ का कहला जे बाजार हां सरिया उरिया के सीमेंट के गिट्टी के पता कोई नहीं है सब जोड़ घटा को के देख ले बड़े केतनो A1 क्वालिटी के माल लगाई नु साला तो 1 लाख रुपया पैकेज में ओकरा जाई हम बताओ तनी का सोचे लगनी अहुन सोचो तानी हां सहारा नहीं हो लइका नौकरी ना करे का करे
अरे तारा नहीं हो लड़का तो दूसरा के नौकरी देबे ला। लगनी चाहू करे बाबू नो हेने आओ मजाक नहीं करते, हेने आओ। सवेरे सवेरे अरे हेने आओ, तारे को जोड़ घटाओ करके बताओ, हेने आओ। हां पचिए जिया अब बोली नहीं हम बताओ तनी सुन देखिए रल फ्लैट में 10 दिन काम हुई केहू गो चाहे 20 दिन 4 गो लेबर लगी है सब ओकर ले जाते हैं ठीक बा एगो काम कइल जाओ कि कॉपी पेन पर हिसाब किताब कइल जाओ जननी की ना हिसाब किताब तो बाद में हो। हां तू जोड़ ले ले बड़ा। हां अब मिली ले ले बड़ा। हां एगो बात सुनो, हां अगर हम वही सोसाइटी में हां 2-4 गो फ्लैटन में हम बतिया ली तो हाँ। तू मिस्त्री या लेबर को जोड़ा कर ले। आराम से बोले बा सुन आओ देखो बस उनका भीतर के उद्यमी जाग गई। गोवर्धन इंटरप्राइजेज खुल गई। उनका काम की क्वालिटी देख के ढेर काम मिले लगल। उनका फॉर्म में 25 आदमी काम करे लगले, 5 आदमी तक गाँव ही के हमरा बड़े। आ अक्सर हमरा से एगो बात कहिले। ठीक है बच्चे मोटूर हमारे पाहुन एगो बात कहले हमेशा स्काई इज द लिमिट माने आदमी के क्षमता के कोनो और अंत नहीं है बुझले अनु रोकी को फोन कर ली हेलो हेलो सर हाँ ठीक है दे दीजिए माल दे दीजिए हम भेज दिए लड़का को हाँ ठीक है ठीक है ठीक है हाँ हाँ अरे आओ ना तारा के नंबर पे तू कहाँ हो फोन को ठीक बा का हो सर माल गिरा देलस ट्रक वाले के पैसा देवे के होई दे दो भाई पैसा हां बा दे दे ठीक बा ठीक आ सुना है ने ई सर आवत का बा सर या फिर सर का होई घर तो घर में हम का होई मुटुर गोवर्धन भाई हां तो का कहबो गोवर्धन भाई बाबा आओ बैठो लो भाई काहे बैठो तो बाबूजी आज बढ़ाई मेनवा दी हां चाचा बाबूजी हां तनी सुनी आवत अरे देखो लोग नाम चाचा खुश रह चाचा कब आई नहीं हां अरे आज वे आई नहीं अच्छा अच्छा तब मुटुर तहार काम धंधा कैसन चलता चाचा सब ठीक बटे, रउआ आशीर्वाद से हमारे को कोचिंग खुले जा रहल बटे पार्टनरशिप में। अच्छा ये तो बहुत बढ़िया के बात बा हो वाह बहुत बढ़िया के बात दीदिया हाँ हाँ सामान आओ। दे अच्छा मिठाई अरे मिठाई पहले गाँव गाँव की के मिठाई तो खा ला। खा लो हेलो भाई आई सर। अरे आई चाचा सामान ले आओ दीदिया हाँ लावत हूँ। बैठ लो लजाता लो लो हाथ वो खान खाए में बुला ली लो आज को रोटी खालाई। अरे की खाना मांगे दे दो ली सामान माली। एमे हमारा दोनों लोगन के सामान बा तहरो बा आ घरवा के पिछितिया फतीना बारे आ गुदरी बारे कोनवा पर बारे इस्माइल ने नु हां तो उनको सामान बा अब आवते रही तो कहनी के दो लोग बबुआ लोग के ले जाते हैं ठीक है याद करके तीनों लोग के दे दी हो तो तहार काम धंधा कैसे चलत बा तहार आशीर्वाद से एकदम ठीक चाचा अरे चाचा कहीं गोवर्धन भैया तो हमरे ऐसन गोबर के धन कमाए लायक बना दे ना ना एमे तहरा लोग के क्षमता बा तहरो भी क्षमता बा तहरो भी क्षमता बा सबे लोग आगे बढ़ी सही बात बा। तो तहार कोचिंग कहवा केकरा संगे खुलता आ केकरा पार्टनरशिप में खुलता ऊ चाचा एक जनी बसंत कुंज के हई शिक्षिका। अच्छा उनकरे संग खुलता। गोवर्धन भाई के चाचा ऊ मित्र हई। तार नहीं मित्र हमरो मित्र है चाचा गोवर्धन के मित्र कहीं रजनी त नानू जी चाचा जी। अरे तब तो बढ़िया बा पढ़ो लिखो आगे बढ़ो हां हां चाचा कहत नहीं है चाचा कि ठीक बा जा लो जा कमाही लगले। जा। गोवर्धन भाई का धन कमाही लगले। या हो शादी के हो जाई तो बियाह शादी यही के थोड़ी हो जाई ओकरा खातिर तो पहले लड़की चाहिए आ ओकरो से पहले गोवर्धन के मन होके के चाहिए ना चाचा गोवर्धन तो एकदम तैयार भाई। लड़कियों चाचा मने दीदिया
लड़कियों तैयारी बड़ी लड़कियों तैयार हम्म हाँ बाबूजी बैठी ना है ना अब है ने अभी मिठाई ले लो चलो लो घर भाई तारा लोग के ऐसी हो ठीक लो अल्लाह चलो का चल चलो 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 लो चलो हो गई ठीक है घेर कौन में चला है चलो हमें दरवाजा बाबूजी बाबूजी हाँ गाँव की सफाई की बनी सब बढ़िया बा अच्छा अरे रात भर के थकान पड़ी दी ना दोबारा तनी अरे दी देखो सुबह देखो बाबूजी रजनी इहे रजनी हई अरे आओ खुश रह पानी पानी अच्छा पानी पानी लो चल चल लीना लीना बाबूजी इनके साथे खोला तारे कोचिंग हाँ हाँ पूछनी पूछ ले अगर बढ़िया बा हाँ तो अचानक से तो ई रहे बबुआ गोवर्धन के कहानी। बबुआ गोवर्धन धन तक कमा ही लगले, बहिन आ बहनोई के सहयोग से रियल एस्टेट के काम चल पड़े। माई उनकर मुखिया ही रउआ सब तो जानते बानी, बस उनका माई के कनिया पसंद पड़ जा तो रउआ सब के आशीर्वाद से माथे मोरो चढ़िए जाए।